भैया कथी करे छ? यारा के तनका देखभाल करइले का बोल बेचबा के खसियावा? बेचो लेबे के रही खसियावा। हां तो बेचबो ई है 6 महीना एगो ऊ देखै छही। हां ओहे 2 साल के उहे वाला दे देता रजुआल वाला। ई वाला हां ओहे धैले ह त से वाला। ई वाला ले हां उहे एकरा खा लगे यार में दांत हौ। कैसे बोलै छ? गार में दांत होई छै त ठीक है त कहइलू कैसे तू आ गेले 2 साल का बड़का बड़का को है बैगन टूटता